ये भैया 2022 के यूपी के विधानसभा चुनावी जंग छिड़ गईल बा। हर बार ये होत चली आइल बा, मतदाता के समझ में नहीं खे आवत वोट आपन कीमती के देवे के चाहिए। हर पार्टी के नेता लोग चुनाव जीत के विधानसभा संसद भवन जात बा, लेकिन हमेशा छल कर रहल बा। मतदाता के भी पता नहीं बा कि हमरे वोट का कीमत का होला। ये लिए सबके जागल जरूरी बा भैया। होली का कचकचबा जौन बा समय आ गइल बा, वही धुन में गीत लगल। ये करा के दिहल जाए वोटवा, गवा करेला विचार। के दिहल जाए वटवा, गवा करेला विचार। एकरा के दिहल जाए वटवा, गवा करेला विचार। अगला कड़ी में कहनाम बा, सचमुच में जवन नेता बाटे नालायक। बनवत बाटे वही के विधायक। ये दिहल वोट हो जाता बेकार हो। वटवा, गवा करेला विचार। एकरा के दिहल जाए वटवा, गवा करेला विचार। एकरा के दिहल जाए वटवा, गवा करेला विचार। गवा करेला विचार, गवा करेला विचार, गवा करेला विचार। एकरा के दिहल जाए वटवा, गवा करेला विचार। एकरा के दिहल जाए वटवा, गवा करेला बाबू। ये बाबू जन आचार्य कमलेश जी सुनावत है न, एकदम बात में सच्चाई बा। ए लिए हम बाबू के कहब कि जितना असलियत बा नेतवन क एक एक कमी सुना डरी है। ठीक बा बड़ू दादा, आपके सम्मान में हम गीत सुना रहल बानी। कैसे? राधा नावान बनी गईले, राधा नावान बनी गईले, राधा नावान बनी गईले। लुटी के लुटेरा सारा भइले धानावान हो। लुटेरा सारा भइले धानावान हो। बाटे परेशान हो।
पूछे समाचार हो। एकरा के दिहल जाई ओटवा लोगवा करेला विचार। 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 जाजा हो जाजा ये कुछ छोटा मोटा प्रधान को प्रधानमंत्री से धनवान हो गई न सा। देखी के दहिया में आग लग जाता है बाबू। इतना जातिवाद का आग लगल बा। अगर कौनो बिरादरी का अगर गरीब बाटे तो अमीर वाला ही नहीं कही कि उठा लो, तब वो लोग जाति वाला बात ही करत है दादा। कह नाम बा चाचा ठीक बा, हम जातिवाद के ऊपर दू बात सुनावत नहीं। चारों ओर लगल बाटे जातिवाद अगिया। में जरत बाटे देसावा के भगिया। भगिया में जरत बाटे देसावा के भगिया। खुशियाँ मनावेले गद्दार हो। खुशियाँ मनावेले गद्दार हो। मनावेले गद्दार एकरा के दिहल जाए ओटवा लोगवा करेला विचार। एकरा के दिहल जाए ओटवा लोगवा करेला विचार। एकरा के दिहल जाए ओटवा लोगवा करेला आचार्य जी बड़ा लाख रुपए का बाज बटवल तनी अपन परिचय बता दे बढ़िया से। तो ठीक बा चाचा, जब विचार बा तो हम बता दे तनी के गावत नहीं। कभी कमल सकारे सब के पुकरिया। राष्ट्रवाद की डगरिया। होई जाई सपना साकार हो। सपना साका एकरा के दिहल जाई ओटवा लोगवा करेला विचार। एकरा के दिहल जाई ओटवा लोगवा करेला विचार। करेला विचार।
ठीक बा भैया लोगन, तुहन लोग कीमती वोट बा, तो कीमती वोट जौन बा कीमती नेता के दामन में जाए के चाहिए। ठीक बा चाचा, हम गा के प्रचार करब बतायब।